ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ, ꯉꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯗꯤ ꯃꯨꯟꯅ ꯑꯃꯁꯨꯡ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯆꯪꯅ ꯇꯥꯕꯤꯌꯨ. ꯃꯔꯝꯗꯤ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯃꯥꯟꯕꯨ ꯅꯧꯊꯣꯛꯍꯟꯒꯅꯤ. ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯜꯂꯥꯍ ꯃꯄꯨ ꯑꯆꯧꯕ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯐꯠꯇꯕ ꯊꯕꯛ ꯀꯌꯥ ꯑꯣꯏꯍꯟꯕꯤꯔꯤꯕ, ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯑꯋꯥꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯄꯤꯕꯤꯔꯤꯕ, ꯄ꯭ꯔꯣꯕ꯭ꯂꯦꯝ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯊꯣꯛꯍꯜꯂꯤꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯜꯂꯥꯍꯗ ꯁꯤꯀꯥꯌꯠ ꯇꯧꯕ ꯌꯥꯎꯏ. ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯅ ꯆꯤꯟꯕꯥꯜꯗ ꯍꯥꯏꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯊꯃꯣꯏꯗ ꯂꯩꯈꯤꯕ ꯃꯔꯝꯗꯒꯤ ꯑꯜꯂꯥꯍꯕꯨ ꯁꯥꯎꯏ, ꯑꯜꯂꯥꯍꯒꯤ ꯐꯩꯁꯂꯥꯗ ꯁꯥꯎꯏ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯈꯪꯕ ꯉꯝꯒꯅꯤ ꯃꯗꯨꯗꯤ ꯑꯜꯂꯥꯍꯒꯤ ꯐꯩꯁꯂꯥꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯐꯕ ꯐꯩꯁꯂꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯕ. ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎꯁꯤꯡ, ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯇꯥꯃꯤꯟꯅꯔꯁꯤ. ꯋꯥꯔꯤꯗꯨꯗꯤ ꯑꯁꯤꯅꯤ. ꯖꯍꯥꯖ ꯑꯃꯈꯛ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯗ ꯆꯠꯂꯝꯃꯤ. ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨꯗ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯕꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯣꯠ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨꯗ ꯍꯥꯞꯂꯝꯃꯤ. ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨ ꯑꯁꯨꯝ ꯆꯠꯄꯅ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯃꯌꯥꯏ ꯌꯧꯁꯤꯜꯂꯛꯄꯗ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯀꯟꯅ ꯁꯤꯠꯄ ꯃꯔꯝꯗꯒꯤ ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨ ꯍꯥꯏꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯂꯨꯞꯀꯗꯧꯕꯒꯤ ꯈꯖꯤꯛꯇ ꯃꯉꯥꯏꯔꯦ. ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯦꯟꯅꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯎꯊꯣꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯁꯨꯝꯅ, ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ, ꯖꯍꯥꯖꯗ ꯇꯣꯡꯂꯤꯕ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯕꯁꯤꯡ, ꯖꯍꯥꯖ ꯑꯁꯤꯗ ꯌꯥꯎꯔꯤꯕ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛꯀꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤ ꯑꯗꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯌꯥꯝꯃꯟꯈ꯭ꯔꯦ. ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤ ꯀꯟꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔ ꯑꯁꯤꯗ ꯈꯔ ꯂꯪꯊꯔꯝꯂꯁꯤ. ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯂꯪꯊꯔꯝꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯖꯍꯥꯖ ꯑꯁꯤꯁꯨ ꯈꯔ ꯌꯥꯡꯒꯅꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯃꯄꯥꯟ ꯌꯧꯕ ꯉꯝꯒꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯅ ꯍꯦꯟꯅ ꯃꯔꯨ ꯑꯣꯏ. ꯑꯁꯨꯝꯅ ꯖꯍꯥꯖ ꯁꯦꯟꯅꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯔꯤꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ. ꯖꯍꯥꯖ ꯁꯦꯟꯅꯔꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯅ ꯄꯨꯂꯞꯅ ꯌꯥꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯃꯗꯨꯗꯤ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯕ ꯑꯅꯧꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯈꯛ ꯉꯁꯤ ꯖꯍꯥꯖ ꯑꯁꯤꯗ ꯇꯣꯡꯂꯛꯏ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯑꯗꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯌꯥꯝꯃꯤ. ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔ ꯑꯁꯤꯗ ꯂꯪꯊꯔꯝꯂꯁꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯗꯨꯛ ꯌꯥꯝꯕ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯂꯪꯊꯔꯝꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯈꯣꯡꯕꯥꯜ ꯌꯧꯕ ꯉꯝꯒꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯇꯣꯡꯂꯛꯂꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯑꯗꯨꯅꯁꯨ ꯃꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯌꯥꯅꯔꯝꯃꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯪꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯄꯨ ꯑꯗꯨꯅꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯌꯥꯔꯝꯗꯦ. ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ, ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯑꯩ ꯏꯊꯟꯇꯒꯤ ꯂꯪꯊꯣꯛꯀꯗꯧꯔꯤꯕꯗꯤ? ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯂꯪꯊꯣꯛꯄ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤꯒꯤ ꯄꯨꯂꯞꯅ ꯈꯔ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯂꯒ ꯂꯪꯊꯣꯛꯀꯗꯕꯅꯤ. ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯖꯍꯥꯖ ꯑꯁꯤꯗ ꯇꯣꯡꯂꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯑꯋꯥꯕ ꯑꯁꯤ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯔꯤꯕꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯀꯔꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯑꯩ ꯏꯊꯟꯇꯒꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯂꯪꯊꯣꯛꯀꯗꯧꯔꯤꯕꯅꯣ? ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯀꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯈꯔ ꯂꯧꯔꯒ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔ ꯑꯁꯤꯗ ꯂꯪꯊꯒꯗꯕꯅꯤ. ꯑꯁꯨꯝꯅ ꯇꯧꯔꯕꯗꯤ ꯑꯋꯥꯕꯁꯨ ꯀꯣꯛꯀꯅꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯤꯄꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯀꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤꯁꯨ ꯍꯤꯡꯂꯒꯅꯤ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛ ꯇꯧꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯋꯥꯐꯝ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯅꯤꯡꯂꯝꯗꯦ. ꯏꯟꯅꯔꯝꯃꯤ, ꯈꯟꯅꯔꯝꯃꯤ, ꯆꯩꯅꯔꯝꯃꯤ, ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯐꯨꯕꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯣꯠ ꯆꯩꯁꯤꯡꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔ ꯑꯗꯨꯗ ꯃꯈꯣꯏ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯂꯞ ꯆꯪꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯊꯥꯗꯔꯝꯃꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯖꯍꯥꯖ ꯑꯗꯨ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ. ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗු ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯗ ꯂꯪꯊꯔꯝꯂꯦ. ꯃꯍꯥꯛꯅꯁꯨ ꯏꯔꯣꯏꯔꯒ ꯆꯠꯇꯨꯅ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯈꯣꯡꯕꯥꯟ ꯊꯤꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯝꯃꯛ ꯆꯠꯂꯝꯃꯤ. ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯃꯨꯗ꯭ర ꯈꯣꯡꯕꯥꯟ ꯊꯤꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯑꯗꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯋꯥꯕꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛ ꯕꯤꯍꯨꯁ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ. ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯂꯩꯃꯥꯏꯊꯛꯇ ꯃꯍꯥꯛ ꯂꯩꯔꯝꯂꯦ. ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯏꯊꯛ ꯏꯄꯣꯝꯅ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯖꯪꯒꯜ ꯑꯃꯗ, ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯈꯣꯡꯕꯥꯟ ꯀꯅꯥꯁꯨ ꯇꯥꯗ꯭ꯔꯕ ꯃꯐꯝ, ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯂꯩꯇꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯂꯪꯊꯣꯛꯄꯤꯔꯝꯂꯦ. ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯑꯄꯤꯛꯄ ꯖꯪꯒꯜ ꯑꯃꯈꯛ ꯂꯩ ꯑꯃꯁꯨꯡ ꯏꯁꯤꯡꯒꯤ ꯏꯁꯤꯡ ꯉꯥꯛꯇꯅꯤ. ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯂꯩꯇꯦ. ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯂꯦ. ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯋꯥꯃꯟꯈꯤꯕꯅ ꯆꯠꯄ ꯐꯥꯎꯕ ꯉꯝꯖꯗ꯭ꯔꯦ. ꯃꯍꯥꯛꯅ ꯁꯃꯨꯗ꯭ꯔꯒꯤ ꯂꯩꯃꯥꯏ ꯑꯗꯨꯗ ꯐꯝꯂꯒ ꯑꯜꯂꯥꯍꯗ ꯈꯨꯠ ꯊꯥꯡꯒꯠꯇꯨꯅ ꯗꯨआ ꯇꯧꯔꯝꯃꯤ. ꯑꯜꯂꯥꯍ, ꯂꯨꯔꯕ ꯇꯟꯖꯥ ꯑꯁꯤꯗꯒꯤ ꯅꯍꯥꯛꯅ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤꯕꯨ ꯀꯟꯕꯤꯌꯨ ꯑꯃꯁꯨꯡ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯕꯤꯌꯨ. ꯃꯍꯥꯛ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯃꯤꯠ ꯈꯔꯅꯤ ꯂꯩꯔꯦ. ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯩ ꯔꯥ ꯊꯤꯔꯒ ꯆꯥꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯆꯥꯕ ꯌꯥꯕ ꯁꯥꯁꯤꯡ ꯐꯥꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯆꯥꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯏꯁꯤꯡꯅ ꯊꯨꯝꯍꯤ ꯆꯦꯟꯗꯕ
थेंगनरबदी मदुबु थक्तुना लेलमी नुपा अदुना नुमिदांगी अयिंगबा अमदी नोंथिनगी असाबदगी कन्ननबगीदमक महांगना जंगल अदुदगी उ मचा मचा यानदुना महाकी लैफम अमखक सारमी नोंगमदी नुपा अदुना महांगना चाना थंगनबगीदमक करिगुंबा खरा थोंग थाकपने हाइदुना तौरमी महांगना थोंग थाकपा अदुदा उसादु खरा हेंजिनखिबदगी महाकी लैफम अदु चाकथोखिरमी नुपा अदुनदी कन्नबु कन्न होनजबनी अदुबु कन्बा ngamkhidre महाकी लैफम अदु तांगोय ताना चाकथोखरे अमसुंग महाना लेबाग मखादा फमथदुना अमसुंग अत्यादि यंखत्तुना असुमना हायरमी अमसुंग लावरमी हे अल्लाह करिगिनो अइंगोंदा असुमना थोखहनबिरिबा असिबो करिगिनो प्रॉब्लम खुदिमक अवाब खुदिमक अइंगोंदा त पिबिरिबा असिबु करिगिनो अइबु अरानबा मोंगदा जहाज अदुदगी समुद्र अदुदा लंगथबिरमले अमसुंग पोचै खुदिमकसु लंगथोकबिरमले अमसुंग अइना अइगी लैफमनि हायदुना संगलेन मचा अमखक साजबा असिसु हे अल्लाह मपुना हंगना तांगोय ताहनबिरे अदुगा हुजिक्ति हे अल्लाह अइगी नाकत करिगुंबा मफाव लैत्रे अइ मफम असिदा इदोमतनी लैरिबा लमलानबनी अइहा हे परवरदिगार करिगिनो अइंगोंदा अवाबसिंग असि पिबिरिबा नहाकना नुपा अदुना अल्लाह दा शिकायत मयाम अमा तौरमी असुमना महाकना लोना अल्लाह दा हायना महाक चाक लामना तुमख्रे नुपा अदुना अयुक्ता होगलकपा मतमदा महाकी लैफम मदुदा जहाज अमखक महाकना उबा फंगलमी अमसुंग मियोय खरमसु मफम मदुदा लैरमी मियोय सिंग अदु महाकु लौबा लाकपनी महाकी मतेंग तौबा लाकपनी नुपा अदु अंगकपा चारमी अदुबु महाक अदुकी मतिक नुंगायरमी मरमदी महाकी पुंसी अदु अमुक्का हिंगलकपगुमना महाकना खलमी नुपा अदुना यामना थुना जहाज अदु काखलमी अमसुंग महाकी वाखलदा असुमना खलमी कनाना मखोयसिंग असिबु थारकलिबनो मी अमफाबा ताद्रब मफम असिदा मतौ करमना मखोय असि लाकलिबनो अमसुंग अइबु करिगिदमक मखोयना कनबिरिबनो हाइबसि महाकी वाखलदा खलमी नुपा अदुना लाकलिबा मियोयसिंग अदुदा हंगलमी नखोय मतौ करमना मफम असिदा लाकपनो मफम असि खंगदबा मफमनी अमसुंग मतौ करमना अइबु नखोयना थिरकलिबनो मियोयसिंग अदुना नुपा अदुदा हायरमी अखोयना समुद्र असिदा लाकपा मतमदा मफम असिदगी मैखु वांगना कारकलमी मैखुसिंग अदु अखोयना उबा मतमदा अखोयना खलमी कनागुंबा अवाबा तारबा मिसकसिंगना महाकु मतेंग पांगनबा अमसुंग मखोयबु मतेंग तौबिनबगिदमक कौरिबनी हायना खंदुना अखोयना मफम असिदा लाखिबनी नुपा अदु अदुकी मतिक हरावरमी अमसुंग अल्लाह दा शुक्रिया तौरमी अदुगा मियोयसिंग अदुनसु महागोंदा हंगलमी नहाक मतौ करमना मफम असिदा लैरखिबनो नुपा अदुनसु मियोयसिंग अदुदा महाकी हौख्रबा थौदोकसिंग अदु लीदुना ताहलमी हाइबदी अइबु जहाज अदुदगी अरानबा मोंगदा समुद्र असिदा लंगथबिरमले अमसुंग अइगी पोचै खुदिमकसु समुद्र असिदा लंगथबिरमले मियोयसिंग अदुना मसिगी वहाय असि ताबा मतमदा नुपा अदुदा हायरमी अदुगिदमक नहाक खल्लुरगनु नहाकना तोंगलंबा जहाज अदु पंथुंगफम यौबा ngamkhidre मरमदी समुद्रगी लुट तौबसिंगना जहाज अदुबु लुट तौदुना अमसुंग मखोयगी पोचै खुदिंगमक अदुबु मुनबिख्रे पोचै सिंग अदुत लुट तौबा नतना ललोलितिक तौबा मियोय खुदिंगमक अदुबसु हातोकपिख्रे नहाक खक्तनी हिंहौरिबा हायबबु खंगदे नहाकना मतौ करमना हिंहौरिबनो अल्लाह तालाना सोयदना कनबीबु ओइगनी मसिगी वाफम असे ताबा मतमदा नुपा अदु खांगबा ngamdana कबलखी अदुगा मफम अदुमक्तदा नुपा अदुना सजदा ताखरे अदुगा अल्लाह दा कप्तुनो खुद थांगलमे ए अल्लाह ए अल्लाह नहाकना तौबा नहाके फैसले खुदिंगमक्तगी हेन फै नहाकना तौबा खुदिंगमक नहाके बंदागी अफबा ngaktani नहाकना तौबिरिबा अदुगा ए अल्लाह अखोयदी सबर तौबा ngamjade खांगबा ngamjade खंगदबना मरम ओइरगा नुंगसिरबे चिलिनाउसिंग करिगुंबा नहाक वारबा नंगलबा नहाक कैदौनुंगदा सुकीगनो खुदिंगमक अल्लाह तालाना सिनबीबनी अमसुंग अल्लाह तालाना अवाबा अदुबु कनबीगनी हाइबा चपचाना यकिन तौ करिगुंबा नहाकी थबक फंगद्रबसु करिगुंबा अवाबा तारबसु नंगी फत्तबा ngakto ओइरबसु नहाक खंगु
अल्लाहना नहाकिदमक अफबो ओहनबिगनी नहाकु कनबीनब खक्की तौरिबनी नुसिरबे सिलिनाउसिंग वारी सिदगी करिगुम खरदी खंगलमलगनी हाइना थाजै वारी सिदगी अखोइगी ईमान नौथोखनबो ओइसनु अमसुंग अल्लाहदा यकिन तौबगी चांग अदु अदुक्कि मतगी हेंगलहनबिबो ओइसनु नुसिरबे सिलिनाउसिंग अल्लाह की फैसले खुदिंगमक्ता आमीन हाइगदबनी अइगी अफबो ओइरबसु फत्तबो ओइरबसु अल्लाह न पिबीब खुदिंगमक नोंगना यागदबनी नोंगना हरावना लौगदबनी नुसिरबे सिलिनाउसिंग ngasiदगी अखोइसु अवाबा नुंगाइबा खुदिंगमक्ता सबर तौदुना पेंथोकपा तमलसी अल्लाह की फैसलेना ख्वाइदगी हेन फबा फैसलेनी हाइबा दु पुन खनमिनरसी अल्लाह हमसुंग नाकी नुसिब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अपामद पुंसी असिलेनबा कन होनमिनसी